वासुदेवाय हरये परमात्मने प्रणत क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः। जय जगन्नाथ जय जगन्नाथ। एटी कौन हो ना लो देख कृष्णाय एठी एटी पानीटा कोठू आसुछि केही कहि पारिबे। कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणत क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः। एठी एठी पिउछन् पिइबा पानी एटा हो ना लो लोक गाँ लोक नउछन् पीवा पे आम बोतल आनी था आम बोतल टाणिलेनि आम ये माछ भी अच्छी हेलो आलो छो श्री जगन्नाथ प्रभु ये भोग टे खाया हे प्रभु कालिया जगन्नाथ भोग खाया भोग थुआई खाया बढ़िया नड़िया ताके सब एठी पसे कि ताके पूजा करके जाउथाली भोग ने कि जानु थाने एरा सब पानी छान के बुझिगल नड़िया भोग आनलो छुआ खाए भाईना संगे आस्थिले अनुगुर भाईना संगे थोड़ा आस्थिले छुआ खाए वो एपड़े बस बाबा स्टार्टिंग रे देखो राम बजार चल एटा गोटे रजा महाराजंकर गोटे पुराणा स्मृति कहले चले हाँ हाँ कौन ला सियाडू लोकन ऊपर झर आसे के जानि पारिबे ना कौ आड़ू से पानी आसुचे किसी जना ना किंतु भल पानी स्वच्छ पानी पूरा आ पानी तो निमड़ कोड़ी ना उठा तार उठाऊ ना तुम जण बसियो आम बस तू उठा तुम दी जण बोर तुम हाँ ठीक आसनो का गोटे कैमरा ना मैं तुम जल्दी आस 5 मिनट मु प्राय आसुची हाँ ना मो पुअर स्कूल एटा ना है पाखरे ना मु पळी आउची बुलिया पानी टाई भितरु ए पहाड़ ऊपर पानी आसुची जना पड़ुनी कौटू पानी आसुची कौटी केते सुंदर पानी एटा निर्मल झर कई जानी ना कुआड़ पानी आसुची
ସେଠି ଗୋଟେ ସୁଡ଼ଙ୍ଗଟେ ନଥିଲା ନା କୋଉଟା ଗୋଟେ ବନ୍ଦ ହେଇନଥିଲା ଭିତରେ ତାଙ୍କେ ଯାଉଥିଲେ ଏମାନେ ଭାଇନା ଦେଖେଇଥିଲେ ବା ସେଠି ଗୋଟେ ପୁରା ଗୁପ୍ତ ଏଠି ଗୋଟେ ସୁଡ଼ଙ୍ଗ ଅଛି ସେ ସୁଡ଼ଙ୍ଗରେ ପଶିକି କ'ଣ ସୁଡ଼ଙ୍ଗରେ ଯାଉଥିଲେ ରାଜା ଯାଇ ପୂଜା କରୁଥିଲେ କ'ଣ କରୁଥିଲେ କୁହନ୍ତି ତାଙ୍କେ ସେଇଠି ତାଙ୍କର ବସା ଅଛି ହଁ ବସା ଭିତରେ ତାଙ୍କେ ଆସୁଥିଲେ ଆସିକି ତାଙ୍କେ ସେ ବନ୍ଧରେ ପୋଖରୀରେ ଗାଧେଇକି ତାଙ୍କର ସେ ଯୋଉ ଡାଲରେ ଗାଧେଇକି ତାଙ୍କେ ଠାକୁର ପୂଜା କରିକି କେତେବେଳେ ଯାଆନ୍ତି ସକାଳ ପାଇଲା ବେଳେ ପୂଜା ଥାଏ ଫୁଲ ଥାଏ ଆମ ଗାଁ ଏଇ ଏରିଆରେ ପଚାରନ୍ତି କିଏ ଆସିଥିଲା ପୂଜା କରିଗଲା କିଏ ଗାଧେଇବାକୁ ଆସୁଛି କିଏ ସେ ଅଛନ୍ତି ମହାରାଜା କହି ଖୋଜିକି କାଢ଼ିଲା ବେଳୁ ସେ ରାଜା ନିଜେ ଉଭାନ ହେଲେ ମଲା ପରେ ତାଙ୍କର ଯେତେବେଳେ ତାଙ୍କର ସବୁ ଦେହ ତ୍ୟାଗ କଲେ ଯେତେବେଳେ ଦେହ ତ୍ୟାଗ କଲେ ତାଙ୍କୁ ସବୁ ଜଣା ପଡ଼ିଲା। ଯାହା ହଉ ଧନ୍ୟବାଦ ଆମେ ତ କିଛି ଜାଣୁନି ନିର୍ମଳ ଝର ବିଷୟରେ ଏଇଟା ବହୁତ ମହାନ ମନ୍ଦିର ଏତିକି କହି ମହାନ ହଁ ମହାନ ରାଜରାଜୁଡ଼ାଙ୍କର ଇଏ ପୁରୁଣା ସ୍ମୃତି ଟିକେ ଦେଖିବାର ଅଛି ଚା ଏ ଅବତାର ଦଶ ଅବତାର ସେ ପାଣିଟା ମେନ୍